राम, लक्ष्मण, सीता, अतका झन समाइस तब चलो जाबो अतकी झन। ओकर केमट ल अउ धरे बर हे। हे नहीं, ओकरो लागा अभी बाँचे छे। त बेंदरा मन कथे, "हमन चल देतेन अयोध्या, कइसने भगवान के अयोध्या ल अउ नहीं त एक घाव देख लेतेन।" हे नहीं भाई? जामवंत कथे, "प्रभु, सब बेंदरा मन घलोक जाबो कहत हे अयोध्या में।" भगवान घलोक सोचिस, "अब्बड़ लड़ई भिड़ई खेले हो रे मोर नाव लेके, चलो भाई।" अब बेंदरा मन गिस तहन बेंदरा उतलई ल ते जानत हस, काकरो मेड़ में बइठे हे, काकरो हिरवा ल खात हे, काकरो रहेर ल टोर दिस, काकरो पिसान ल उलच दिस, काकरो बासी ल उलच दिस। हाँ, हो तो अयोध्या भर बेंदरा च बेंदरा दिखे जी। हाँ, कोनो ल पाउडर लगा देखे तो मुंह भर पाउडर ल लगा दे, पिसाने ल लगा घूमत हे, खड़बड़ खड़बड़ करत। नहीं, बेंदरा उतलई बेंदरा जी, कहीं बेंदरा ल का पता, कतको गहना पहिना दे, ओला का मतलब। परेशान हो गे अयोध्या के मन, हलाकान हो गे जी। ये ददर बेंदरा की, वो देखो करीब बेंदरा थोड़े रहिसे। 18 पदुम बेंदरा, 18 पदुम, पदुम 18 जूथ बानर, अइसे लिखे तुलसीदास जी। माने इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़, 10 करोड़, अरब, 10 अरब, खरब, 10 खरब, नील, 10 नील, पदुम, 10 पदुम, 18 पदुम। ओतका भारत देश के भूसड़ी नहीं हे। मजाक नहीं, इतना बेंदरा। अयोध्या के मन हलाकान हो गे। हाँ, का तमाशा हो गे दादा। ये भगवान ह बनवास नइ गे रिहिसे, ये भगवान बनवास नइ गे रिहिस दई, ये बिन टिकिस के सर्कस लाने हे। पर कही त कहात बने नहीं, कही कतिस तब तमाशा हे। कुछ दिन के बाद चिट्ठी आगे कि राम अउ सीता, जनकपुर से चिट्ठी आगे कि राम सीता बहुत दिन हो गे, 14-15 साल हो गे, जनकपुर नइ आए हे, बनवास चल दे रिहिसे, त बेटी दमांद थोड़ा जनकपुर आए कहिके। अब ये चर्चा पूरा अयोध्या में फैल गे कि राम अउ सीता ह जनकपुर जवइया हे, जनकपुर जवइया हे। बेंदरा मन फेर सुन डरिस, हाँ, जनकपुर जात भैया भगवान ह, हमन जाते का रे? राम ह त एक तो तुंहर चरित्र देखिस, हलाकान हो गे। राम कर फेर प्रस्ताव लेके गिस जामवंत ह, अयोध्या में तब देख डारेन कहाथे प्रभु, तोर घर ला। अब जनकपुर जाबो कहाथस त जनकपुर ला घलोक देख लेतेन, सीता के मइके कइसने हे कहिके। राम कथे, बे, हम मोर नो हे भई, सीता ल जा पूछ ले, ओकर मइके के बात हे। अब इहाँ तो हाथ खवा दे ते सही हे, मैं अब उहाँ ओकर जिम्मेदारी। सीता ल जा पूछिस कि मैया, सब जनकपुर जाबो कहाथे बेंदरा मन। सीता कथे, एकात कन तमाशा बाँचे ते उहाँ देखहू कबो खेल लगी। कोई जरूरत नहीं हे, कोई जरूरत नहीं हे जनकपुर जाए के। बेंदरा भलवा रोए शुरू कर दिस जी। जामवंत कथे भगवान ला, वो तो बिकट रोवत हे बेंदरा मन। सीता मैया दबका दिस, कोई जरूरत नहीं कथे। जाके सीता ल किहिस कि तोर नाव लेके अब्बड़ लड़ई भिड़ई करे हे, तोर नाव लेके अब्बड़ पुलिया बांधे हे ओतेक बड़ समुद्दर ला, कतको झन बेंदरा मन मर गे रिहिसे बिन मौत के मौत, अब तो अमृत वर्षा हो गे, जी गे नहीं ते चुक्कू मुन हो जातिस, हे नी ना? तेकर ले जान दे सीता। त सीता कथे, एक बात हे, इहाँ सबसे होशियार कोन हे बेंदरा में? हनुमान। जब हनुमान में वो गुण रहिसे, कवि मन लिखे हे स्वामी जी ह, अतुलित बल धामम भीम शैलाप देहम दनुज वन कृशानम ज्ञानिनाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। बुद्धि में वरिष्ठ, ज्ञानी में अग्रणी, संपूर्ण गुण के निधान, मनोजवम मारुत तुल्य वेगम, जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम, वातात्मजम वानर यूथ मुख्यम, श्री रामदूतम शरणम प्रपद्ये। हनुमान हा पढ़े लिखे हे, बाकी मन नहीं पढ़े हे। जामवंत किहिस, एक काम हे, जहू फेर जहू भैया, तुमन अब्बड़ उतलइन हो। हनुमान जइसने करही ना, तइसने तहू मन करो। एको झन भी अंते तंते करे ना, फेर मोर से बुरा कोई नहीं होय। धर धर के पटक दूं। माइंड साइंड खराब मत करो। वो हिंसक नहीं करना है भाई, बता रहे हैं। चल ठीक है, हनुमान जइसने करही तइसने करबो। जनकपुर गिस, हनुमान कूदे त वहू मन कूदे। उसने बार निर्देश मिले रहा है, हनुमान अइसे खजवाए त वहू मन खसर खसर शुरू। हनुमान मुखारी करे त वहू करे, हनुमान आ करे त वहू करे। दिमाग खराब हो गे हनुमान के, कइसे करथे? हैं? त आज भी ना जनकपुर में कटहर ज्यादा होथे, जे सीतापुर के नाम से जाने जाथे। कभी जहू ना, ये अयोध्या में राम मंदिर बनत हे ना, त सीता के मइके घलो घूम घाम के आ जहू। पइसा होही ते, है नी? त ओनहारी बेच के मत जहू, न खेत ल रेगहा देख मत जहू जी। सुने? अब ओतेक अकन बेंदरा बर अब कटहर रांधिस जी। भगवान बइठे हे, हनुमान बइठे हे, तहन जामवंत बइठे हे, सब बेंदरा मन बइठे हे लाइन से, अबड़ अकन बेंदरा जनकपुर में। त भगवान ह कटहर ला अइसे टोरिस, अउ ओकर बीजा ला अइसे पिचकिस, थोड़ा दबइस नहीं का, अउ दबा के बीजा ला खइस। ओला देखिस हनुमान, महूं अइसनेच करहूं। वहू एक ठन टोरिस, अब कतका पन दबा हे राम ह तेला थोरे जानही वो ह। ये ह टीप ल धर के जादा दबा दिस, ये जादा पिचक दिस। पच ले बीजा फेंका गे, त जूठा काकरो ऊपर मत गिरे कहिके हनुमान ह चांय ले कूदिस अउ अलग झोंकिस जी। ओला देखिस बेंदरा मन, बस बीजा पिचक अउ कूद, पिचक अउ कूद, पूरा भात गिदिर मिसिर हो गे। त जइसे सिखोय हे, तइसने तो सीखे हे, हैं? त बचपन में ओला सिखोय गे रिहिस गा। माता हमर असन ना पूजा नइ रिहिस हे, निस्वार्थ प्रेम करे, कोई स्वार्थ नहीं, निष्काम प्रेम करे, कोई कामना नहीं, कोई लालसा नहीं, बस सिर्फ अउ सिर्फ भगवान के चरण में निष्ठा रहिस हे। बाकी जतका हम जाथन, कामना लेके ही जाथन, स्वार्थ के नाम से ही जाथन, है ना, लालसा लेके ही जाथन। गेस तहन अपन शुरू हो जाए, हे भगवान, मोर लइका नौकरी देवा दे। भगवान कथे, मैं कब मना करे हंव, मिल जाए तो लइका ल बने पढ़े ल कर। हैं? वो कहाथे, मोर धान ला जादा होवा दे। मैं कब केहे हंव मत होही के, वही बने खुदई मुंदई कर। हैं? उसने नहीं, उसने नहीं, हैं? हाँ। कोनो कहाथे, भगवान, मोर गैस के टंकी लीकेज हो गे, गैस कम देवत हे, गोबर गैस हे। हैं? तो ओकर कहीं कुछ बने बनवा, टेपिंग करे बर मैं जांव? नहीं, नहीं सोच ना भाई, उसने नहीं भाई। त बेफालतू के नहीं करे गा, इसलिए कर्म करो। तुम जैसा कर्म करोगे, तुलसीदास जी मस्त रामचरित मानस में लिखे हे, कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही तस फल चाखा। तुम जैसा कर्म करोगे वैसा फल मिलेगा। अच्छा पढ़बे, कलेक्टर बन जाबे, ओकर ले कम पढ़बे, संयुक्त कलेक्टर बन जाबे, अउ कम पढ़बे, अपर कलेक्टर बन जाबे, अउ कम पढ़बे, डिप्टी कलेक्टर बन जाबे, अउ कम पढ़बे, तहसीलदार बन जाबे, अउ कम पढ़बे, नायब तहसीलदार बन जाबे, अउ कम पढ़बे, आरआई बनबे, अउ कम पढ़बे, पटवारी बनबे, अउ कम पढ़बे, चपरासी बनबे, अउ कम पढ़बे, छेरी चराबे, रोजगार गारंटी जाबे, कुचुर कुचुर करके आबे, 200 रुपया पाबे, 80 रुपया रोटी लेबे, 120 रुपया दबाबे बल। तोरेच ऊपर हे ना, तोरेच ऊपर हे कि नहीं, तोरेच मेहनत के ऊपर हे कि नहीं, बता। हाँ, इसलिए बहुत ध्यान से समझे का गा ए सब बात ला। ये रामचरित मानस हे ना, चरित्र निर्माण के ही कथा हे, हमर गृहस्थ जीवन बर व्यवहार के ही कथा हे, ज्ञानी मन बर ज्ञान के कथा हे, बैरागी मन बर बैराग्य के कथा हे, भक्त मन बर भक्ति के कथा हे, योगी मन बर योग के कथा हे, पर हमर गृहस्थ जीवन बर ये व्यवहार के कथा हे। व्यवहार बनाओ, सुधारो, बिगड़ गे होही ते, नी बिगड़े होही, अउ ऊपर उठाओ। सुने, ये मोला समझ आथे भाई, वो सबके अलग-अलग विचार हे, सबके अलग-अलग मत हे, सब पढ़े लिखे हो, सब एजुकेटेड हो, है ना?